ॐ नमः शिवाय नमः शिवाय। पयोनदीतीर निवासलिङ्गं बालार्ककोटिप्रतिमं त्रिनेत्रं पद्मासनेनार्चित दिव्यलिङ्गं वन्दामहे मार्गसहायलिङ्गं गङ्गातरङ्गोल्लसदुत्तमाङ्गं गजेन्द्रचर्माम्बरभूषिताङ्गं गौरीमुखाम्भोज विलोलभृङ्गं वन्दामहे मार्गसहायलिङ्गं सुकङ्कणीभूत महाभुजङ्गं सज्ञानसम्पूर्ण निजान्तरङ्गं सूर्येन्दुबिम्बानलभूषिताङ्गं वन्दामहे मार्गसहायलिङ्गं भक्तप्रियं भावविलोलभृङ्गं भक्तानुकूलामलभूषिताङ्गं भावैकलोक्यान्तरमादिलिङ्गं वन्दामहे मार्गसहायलिङ्गं सामप्रियं सौम्य महेशलिङ्गं सामप्रदं सौम्य कटाक्षलिङ्गं वामाङ्गसौन्दर्य विलोलिताङ्गं वन्दामहे मार्गसहायलिङ्गं पञ्चाक्षरीभूत सहस्रलिङ्गं पञ्चामृतस्नान परायणाङ्गं पञ्चामृताम्भोज विलोलभृङ्गं वन्दामहे मार्गसहायलिङ्गं वन्दे सुराराधितपादपद्मं श्रीश्यामवल्ली रमणं महेशं वन्दे महामेरु शरासनं शिवं वन्दा सदा मार्गसहायलिङ्गम् इति श्रीमार्गसहायलिङ्गस्तुतिः सम्पूर्णा। ॐ तत्सत्।